Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margao, Vasco and Porvorim. लोकसभा वेंचणुकेचे फाटभुंयेर प्रदेश काँग्रेस लोकसभा उमेदवार छाननी समितीचो चेअरमॅन मधुसूदन मेस्त्री गोंयांत. काँग्रेस फुडाऱ्यांकडे 1-to-1 बसका. उमेदवार छाननी सुरू. इन सबको हम मिलेंगे, बातचीत करेंगे उनसे, उसके बाद हाईकमान तय करेगा पर लोकसभा के इलेक्शन के लिए। तो स्क्रूटिनी चालू होगा सर आज से? स्क्रूटिनी चालू होगा सर आज से? सिलेक्शन प्रोसेस चालू होगा? वो तो सब कुछ पार्टी तय करेगी उस वक्त। वी हैव जस्ट कम टू सेट द स्टैंड ऑफ पार्टी। काँग्रेसीचो प्रदेश अध्यक्ष पाटकर म्हणटा गोंयचे दोनूय सिटाक काँग्रेस जिखता. प्रोसेस आमचो चालू जाला. आज आमचे स्क्रिनींग कमिटीचे तिनूय मेंबर हे आज गोंयान आयल्या. आमचे चेअरमॅन मधुसूदन मिस्त्री जी गोवा सगळे सिनियर लिडरां कडेन 1-to-1 डिस्कशन जातले आनी आमचे इंचार्जूय आज पावता. सो रिगार्डींग आज आनी फाल्यां लोकसभा टिकेटीचे आनी हाव टू गो अबाउट हाजे डिस्कशन इज गोईंग. कॅन्डिडेट अबाउट what is the strategy how to win, they all discussion will happen. लोकसभा तयारी फुल जाल्ली काँग्रेसीची सर? Congress will win both the seats. प्रुडंटा खातीर विक्रम नायक.